जय जोहार संगवारी हो, मोर नाम है हरीश कुमार साहू और मैं हा मोर छत्तीसगढ़ म रहइया मोर छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन ला गणित विषय ला छत्तीसगढ़ी बोली म पढ़ाए के प्रयास करत हौं। तो संगवारी हो, मैं छत्तीसगढ़ी भाषा म गणित विषय ला एकर कारण से पढ़ाए के प्रयास करत हौं। काबर संगवारी हो, जेन आदमी ला यदि जेन विषय के अच्छा से ज्ञान हे अउ ओला यदि उही विषय म समझाया जाए तो ओला अच्छा से समझ म आही। संगवारी हो, का होही कि आप मन गणित ला हिंदी विषय म तो पढ़ सकत हो, लेकिन गणित ला पढ़ना बस जरूरी नहीं होय, ओकर से ज़्यादा संगवारी हो गणित ला समझना जरूरी होथे। तो एकर कारण संगवारी हो मैं गणित विषय ला छत्तीसगढ़ी भाषा म पढ़ाए के प्रयास करत हौं। तो संगवारी हो, एक चीज अउ हवय कि हमर जो छत्तीसगढ़ म गांव देहात के लइका हवय, ओमन अभी मोबाइल अउ यूट्यूब के बारे म ज़्यादा जानकारी नहीं रखय। तो संगवारी हो, आप मन से केवल एके निवेदन है, यदि आप मन ह छत्तीसगढ़ के निवासी हरव तो मोर ये वीडियो ला उनकर माता पिता, उनकर दाई ददा अउ वो लइका मन तक पहुँचाए के प्रयास करव। संगवारी हो, मोर चैनल के नाम हवय सीजी में मैथ्स। जब भी आप मन यूट्यूब म एला लिखहू तो आप मन के सामने ये लोगो बन के आही CMM के, तो आप मन ला एमा क्लिक करना है, ओकर बाद मोर चैनल ओपन हो जाही। संगवारी हो, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, आज के ये वीडियो म मैं आप मन ला प्रकार अउ स्केल की सहायता से अलग-अलग माप के कोण बनाए बर सिखाहूँ, है ना। संगवारी हो, मैं हा एकर पहिली प्रकार अउ स्केल के सहायता से ही अलग-अलग माप के कोण बनाए ला बता चुके हौं। वो ह एक अलग तरीका रहिसे अउ ये ह एक अलग तरीका हरे। दोनों तरीका मिलता जुलता है संगवारी हो। एकर पहिली आप मन यदि वो वीडियो ला देखे होहा तो येला समझे म आप मन ला बहुत ही आसानी होही। तो चलो संगवारी हो, शुरू करथन। ये हरे प्रकार, ठीक है संगवारी हो, एमा मैं हा पेन ला फिट करे हौं। आप मन ला एमा ये पेंसिल ला फिट करना है। पेन ला फिट करे के ये कारण हवय कि वीडियो म जो पेंसिल हवय वो हा आप मन ला अच्छा से नहीं दिख पावय। अउ ये हरे संगवारी हो हमर स्केल। तो चलो संगवारी हो, वीडियो शुरू करथन हमन हा, ठीक है। तो आप मन ला का करना है, सबसे पहली स्केल के उपयोग करना है, ठीक है। स्केल के आप मन हा जब उपयोग करहू तो का करहा, आप मन हा एक ठो रेखा खींच लहा, कोई भी नाप के आप मन के मन, ठीक है। देखो मैं का करत हूँ, एक ठो ऐसे रेखा खींचत हूँ, ठीक है। ये मैं का करें, एक ठो रेखा खींच देव, है ना। अब रेखा म का हवय, दू ठो बिंदु हवय, ठीक है। एला मान लेथन हमन A बिंदु अउ एला मान लेथन हमन B बिंदु, है ना। अब आप मन ला का करना है, ये प्रकार ला उठाना है, ठीक है। अब प्रकार ला आप मन कोई भी माप के का करो, फैला लो, ठीक है। अब माप ला फैलाए के बाद आप मन ला का करना है, प्रकार के नोक ला बिंदु A म रखना है, है ना। ओकर बाद कुछ ये प्रकार से एक ठो अर्धवृत्त के चाप काटना है, ठीक है। देखो मैं का करत हूँ, एक ठो ऐसे चाप काटत हूँ, ठीक। आप मन देखेव मैं का करें, एक ठो चाप काट देव, है ना। अब मैं चाप काटेंव तो का मिलिस मोला, एमेर एक ठो बिंदु मिलिस, ठीक है। येला मैं हा मान लेथव कि यह कोई बिंदु हरे C, ठीक संगवारी हो। हाँ, अब इही नाप के, ठीक है, इही नाप के मैं का करहा, अब ये नोक ला C म रखूँ, ठीक है, अब एक ठो का करहा, ऊपर की ओर फिर एक ठो ऐसे चाप काटूँ, ठीक है। ये का करेंव मैं हा, चाप काट देव, है ना। अब चाप काटे के बाद मैं ए मेर का मिलिस हमन ला, फिर एक ठो बिंदु मिलिस, ठीक है। अब वो बिंदु ला हमन मान लेथन कि वो हा D बिंदु हरे, ठीक है। अब संगवारी हो, हमन ला का करना है, ये स्केल के सहायता से ये A बिंदु और D बिंदु ला इसे मिला देना है, ठीक है। तो एला का करत हूँ मैं, इसे मिला देवत हूँ, ठीक है। तो ए मेर देखव का होगे, एक ठो कोण के रचना होगे, ठीक है। ये मेर का होथे, एक ठो कोण के रचना होगे। तो हमन कोण बनाए बर सीखत हन प्रकार अउ स्केल की सहायता से, तो कोण तो बन गे, लेकिन हमन ला पता कैसे चलही ओह कतका अंश के कोण ए? तो आप मन ह ओकर बर चांदा के भी उपयोग कर सकत हो, ठीक है। आप मन जब चांदा म येला ऐसे नापहू तो देखो संगवारी हो, ये ह का हो हे, ये रेखा ह फैल के उहाँ तक के गे हे, मतलब एकर जो स्थिति हवय, वो का होहे, ऐसे गे हे, एती बर ले एती बर, है ना। तो आप मन देखव, ये अब एती बर ले हमन ला गिनबो तो 10, 20, 30, 40, 50, 60 अंश के का होहे, कोण बने हे, ठीक है। तो हमन का करेन, प्रकार अउ स्केल के सहायता से 60 अंश के का करेन, हमन ह कोण बना देन, है ना। अब संगवारी हो, अउ आगे बनाथन, फिर आप मन ह का करव, स्केल ला उठाओ, स्केल से फिर आप मन ला का करना है, कोई भी एक ठो रेखा खींचना है, है ना। ये मेर का करत हव, मैं ह इसे रेखा खींच देथव। कोई भी आप मन के जतका मर्जी, जतका नाप के आप मन ह ए मेरा रेखा खींच लव, ठीक। रेखा खींचेन, फिर हमन ला का होइस, दू ठो हमन ला का होइस, बिंदु मिल गे। तो एला मान लव ए दरी A बिंदु अउ एला मान लव फिर से B बिंदु, ठीक। हाँ, अब आप मन ला का करना है, अब फिर आप मन ला ये प्रकार ला उठाना है। आप मन के मर्जी, आप मन जतका एला इसे फैला सकत हो, ठीक है। फैला लेथन, ओकर बाद का करथन, एला हमन हा बिंदु A म रखथन, ठीक है। बिंदु A म रख के का करत हव, मैं ह एक ठो अर्धवृत्त बनात हव, ठीक है। ये अर्धवृत्त मतलब एक ठो इसे चाप काटना है आप मन ला, ये ऐसे चाप काट दव, ठीक है। तो इस प्रकार से जब आप मन चाप काटहू तो आप मन ला का मिलही, ए मेर फेर एक ठो बिंदु मिलही, ये मेरा, है ना। तो एला हमन ह का मान लेथन, यहाँ C बिंदु हरे, ठीक है। हाँ, अब का करना है, अब इही नाप के फिर से का करना है, आप मन ला चाप काटना है। नोक ला कामा रखना है, C म रखना है और एक ठो चाप ऐसे काटना है, ठीक है। तो संगवारी हो, आप मन ह देखे हो कि ये वाला जो बनायन हमन ह ऐसने, तो एमेर का होइस, 60 अंश के कोण बनिस, ठीक है। तो ये मेर का होइस, हमन ला एक ठो फिर से बिंदु मिल गे, ठीक है। अब का करव, फिर ये प्रकार ला उठाओ आप मन ह, अब ये वाला बिंदु म रखो, ठीक है। ये बिंदु के हमन ह नाम लिख देथन, येला मान लेथन यहाँ बिंदु D हरे, ठीक है। हाँ, अब का करना है, ये प्रकार ला फिर से आप मन उठाहू अउ येला बिंदु D म रखहू नोक ला, फिर से का करहू, एक ठो आप मन ह इसे चाप काट दो, ठीक है। तो का होही, फिर आप मन ला का होही, एक ठो बिंदु मिलही। ये मेरा का होगे, एक ठो फिर बिंदु मिल गे। येला मान लेथन यहाँ E हरे, ठीक है। ये दरी का करना है आप मन ला, A अउ E वाला बिंदु ला का करना है, मिला देना है, ठीक है। तो चलो एला इसे आप मन मिला दो, है ना। अब ए मेर फेर एक ठो कोण के रचना होगे, है नहीं? तो पहली हमर मेरा ये रेखा रहिस हे, अब ये का होगे, फैल के उहाँ तक के गे हे। इंकर जो फैलाय हवय, वो ह ये प्रकार से हवय, ठीक है। रेखा ह पहली ए मेर रहिस हे, फैलत, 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 फैलत ओ मेर गए, तो ए मेर ले ओह कतका कन फैलिस, तो उही ला हमन बताबो कि कतका अंश के ओमा कोण बनिस। तो ओला आप मन नापे बर का करहू, ये चांदा के उपयोग करहू, ठीक है। तो चांदा के उपयोग करथन, चलो तो देखव आप मन ह, ये चांदा बिल्कुल इसे रखत हव मैं ह, ये तरीका से, ठीक। हाँ, तो आप मन देखव संगवारी हो, ये मेर का होहे, अब फेर एती बर ले गिनती शुरू होही, काबर ए रेखा ह ओकर पहला स्थिति रहिस हे, ओकर बाद वो फैल के कहाँ तक पहुँचे, इहाँ तक। तो इहाँ से इहाँ तक के जो फैलाव हवय, उही ला हमन ला नापना है कि वह कतका अंश के कोण बनाए हवय। ठीक संगवारी हो, हाँ, तो ये ह देखव, 10, 20, 30, 40, 50, ऐसे होत होत कहाँ तक पहुँच गए हे? 120 अंश तक, ठीक है। तो ये मेर के जो कोण बनत हे, ये रेखा के, वो ह कतका अंश के कोण बनत हे? 120 अंश के। तो संगवारी हो, आप मन देखे हो, जब हमन चाप ला एक बार काट के ये दोनों रेखा ला ऐसे मिलाएन, तो एमेर का बनिस? 60 अंश के कोण। और जब उही नाप के दू ठो चाप काट देन, तो कतका बन गे? 120 अंश के कोण, है ना। अब अउ हमन ह प्रयोग करथन, है ना। फिर से का करव आप मन ह, फिर से आप मन उठाओ ये स्केल ला, ठीक है। स्केल में आप मन कोई भी नाप के का बनाओ, रेखा खींचो। तो का करथन, ये मेरा एक ठो रेखा खींच देथन, है ना। तो ये रेखा खींच देन। रेखा म का हवय, दू ठो बिंदु। तो मान लेथन ये ह का हरे, हमर A बिंदु हरे, और ये ह का हरे, हमर B बिंदु हरे, है ना। अब फिर से आप मन ला ये प्रकार ला उठाना है, कोई भी नाप के आप मन ह का कर सकत हो, इसे चाप काट सकत हो। तो का करथन, कोई भी ये नोक ला मैं ह का करत हूँ, A म रखत हूँ, और कोई भी नाप के का करना है, एक ठो ऐसे आप मन ला चाप काटना है, ठीक है, जेन ह पूरा अर्धवृत्त बनाए। तो ये का करेन, हमन ह एक ठो चाप काट देन, ठीक। तो चाप काटेन तो का होइच, फिर एक ठो हमन ला बिंदु मिलिच। कौन से बिंदु मिलिच? ए मेर बिंदु मिलिच, है ना, एला मान लेथन एहा C हरे, ठीक है। अब फिर से ये प्रकार ला आप मन ला उठाना है। उठाए के बाद का करना है, ये ला नोक ला C म रखना है और एक चाप ऐसे काटना है, ठीक है। तो फिर आप मन ला का मिलही, ए मेरा एक ठो बिंदु मिलही, ठीक है। वोला हमन का कर देथन, नाम देथन कि ये का हरे, D बिंदु हरे, ठीक है। अब फिर से आप मन ला ये नोक ला उठा के D म रखना है, ठीक है। ओकर बाद फिर एक ठो इसे चाप काट देना है, ठीक है। तो फिर ये मेरा एक ठो हमन ला बिंदु मिलही, है ना, कटान बिंदु ये हा। तो एला मान लेथन ये हा E बिंदु हरे, ठीक है। अब फिर से येला आप मन ला उठाना है, ओकर बाद एला E म रखना है, ओकर बाद फिर का करना है, एक ठो आप मन ला चाप काटना है, ठीक है। तो ये का करेन हमन, एक ठो चाप काट देन, ठीक है। तो ये ह का होगे, ये मेर फिर एक ठो हमन ला बिंदु मिलिस, ठीक है। ये का बिंदु हरे, एला मान लेथन एहा F बिंदु हरे, ठीक है। अब का करो आप मन हा, ये A अउ F ला आप मन ला मिलाना है, तो एकर बर हमन स्केल के उपयोग करथन, ठीक है। अब बिंदु A अउ F ला का करबो हमन हा, मिला देबो, है ना। तो येला हमन हा ये प्रकार से इसे मिला देथन, ठीक। हाँ, एला का करेन, मिला देन। तो अब देखव, ए मेर का होथे, एक ठो कोण बने हे। कोण कइसे बने हे? पहली ये रेखा इहाँ तक के रहिस हे, अब ये वाला रेखा A से लेके F तक के जो रेखा हवय, वो ह का हवय, इसे घूम के इहाँ तक के पहुँचे हवय, ठीक है। तो हमन ला जब चांदा ला रख के देखबो, तो ये ह का होहे, ऐसे पूरा एक भांवर ये ह का हो गे हे, घूम गे हे। तो चांदा ला हमन ला का करना है, हमर A बिंदु म रखना है। तो A बिंदु म रखथन हमन हा, ठीक है। तो जब A बिंदु म रखबो, तो देखव, जब आप मन ह ये 0 अंश ले शुरू करहू गिनती के, तो ये ह पूरा कहाँ तक के, 180 अंश तक पहुँचे हे, ठीक है। मतलब ये जो कोण बने हे, ठीक है, वो ह कतका अंश के हवय, 180 अंश के, ठीक है। तो संगवारी हो, एकर से हमन ला का सीखे ला मिलथे, हमन हा ये स्केल अउ ये प्रकार के सहायता से, है ना, 60 अंश के कोण बनाएन, ठीक है। एक बार काटेन तो हमन ला का मिलिस, 60 अंश के कोण। 120 अंश के कोण बनाएन जब हमन ह दो बार काटेन त, है ना, अउ 180 अंश के कोण बनाएन जब हमन तीन बार चाप काटेन त, है ना। अउ यदि आप मन ह चार बार चाप काटहू तो आप मन ला मिलही 240 अंश के कोण, चार बार चाप काटहू तो, है ना। अउ यदि आप मन ह पांच बार चाप काटहू तो आप मन ला मिलही 300 अंश के कोण, ठीक है। अउ यदि आप मन छः बार चाप काटहू तो आप मन ला मिलही 360 अंश के कोण, ठीक है। तो एक जो वृत्त होथे, ये जो सर्कल हवय, ये जो वृत्त हवय, का हो जही, पूरा हो जही। कुल मिला के इसे छः चाप कटही, है ना। और जो छठवां चाप काटहा आप मन ह, वो ह 360 अंश के रही, ठीक है। तो संगवारी हो, आप मन देखे हो, जब एक बार चाप काटेन तो 60 अंश के कोण बने हे, दो बार चाप काटेन तो 120 अंश के कोण बने हे, तीन बार चाप काटेन तो 180 अंश के कोण बने हे। तो ये तरीका से आगे भी एला दोहराए जा सकत हे। आप मन एती नीचे तरफ अउ चाप काट सकत हव। तो संगवारी हो, ये तरीका से हमन ये प्रकार अउ ये स्केल के सहायता से अलग-अलग माप के कोण बनाए बर सीखेन। ठीक है, तो संगवारी हो, यदि जो आप मन ला मैं समझाए के प्रयास करे हूँ, यदि आपके समझ में आइस होही, तो मोर ये वीडियो ला मोर छत्तीसगढ़ में पढ़ैया, मोर छत्तीसगढ़िया भाई बहिनी तक पहुँचाए में आप मन मोर सहयोग करव। खासकर संगवारी हो, वो गरीब लइका मन तक, जिकर आर्थिक स्थिति खराब होए के कारण वो मन हा प्राइवेट स्कूल में भी नहीं पढ़ सकय, न ही ओमन ह कोई ट्यूशन क्लास जा सकय। तो ठीक है संगवारी हो, हमर भाषा, हमर पहचान। जय जवान, जय किसान, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ हाँ संगवारी हो, ये जो हमन क्रियाविधि करेन, ओकर जो रचना के पद हवय, वो ह आप मन के पाठ्य पुस्तक म दिए गे हे हिंदी भाषा म। ठीक है, मैं जो जो आप मन ला बताएं अउ करके दिखाएं, उही चीज ला आप मन के पुस्तक म दिए गे हे। ठीक है, तो संगवारी हो, आप मन जाके वोला हिंदी म भी लिख सकत हव। ठीक है संगवारी हो, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।